जबान पे यकीन जेकर आयो कदई मुझी जबान पे यकीन आजो एड़े शख्स जे कुर्बान छा रखा मुझे गुर्बत से एहसास करे कर पाएंगे छाई कर पाएंगे कर पाएंगे छाई तरस फिरी कुछ क्या कर जे गलतिया हिन बरकत जी हुसैन जसद के माफ करे आखिरी है जो जे गलतिया हिन बरकत हुसैन जसद के माफ करे महबूब सदाई आशिक़ खे तरपाईंदो रहियो ऐं न कंदो रहियो आशिक़ मजबूर आहे उन हिकिड़े ई महबूब जे आख़िरे ते ॿिए कंहिं सां संगत में न पियो रखे इतवाद ख़ासि करे जिन पाण में दिलि हूंदी आहे पाण में कसम ॾेई छॾींदा आहिनि हिक ॿिए खे हाणे कंहिं पियो पंहिंजे महबूब खे मुतनाह न कंदो कर प्यार कंदो कर मुतनाह न कंदो कर प्यार कंदो कर कसम पोइ इतबार कयां न कंदो वञी तो मुतनाह न कंदो कर प्यार कंदो कर मुतनाह न कंदो कर प्यार कंदो कर कसम पोइ इतबार कयां जवानी